السلام عليكم ورحمة الله وبركاته। وعساكم بخيर طيبين। उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। आज हमारी रेसिपी है चिकन कौरमा। اليوم वसफ़तना कौरमा दजाज। फ़नबदा नक़ूल चलें शुरू करते हैं और कहते हैं बिस्मिल्लाह। هذا ज़ाफ़रान وماء कादी क्योड़ा और ज़ाफ़रान है। अब एक देगची लेंगे, उसमें डालेंगे तेल और प्याज। ناخد قدر نحط زيت وعليه البصل. بعد ما نحمر البصل نطلعه من الزيت. जब प्याज सुरख हो जाए तो आप तेल से निकाल लें और उनको कूट लें ونطحنه، وبعدين نحط في نفس القدر الثوم والزنجبيل। उसी तेल में आपने डालना है लहसुन अदरक का पेस्ट। थोड़ा सा भूनने के बाद उसमें आपने डालने हैं कौरमा मसाला। بعد ما نسبك الثوم والزنجبيل نحط عليه بهارات الكورما. ممكن تاخدوه البهارات جاهزة حق شركة شان أو مهران. بعد ما نسبك البهارات نحط عليه الدجاج। कौरमा मसाला आप किसी भी कंपनी का ले सकते हैं, ख़ुद भी घर में बना सकते हैं। उसके बाद आपने चिकन डालना है और उसको थोड़ा भूनने के बाद उसमें ऐड करना है दही। بعد ما نسبك الدجاج نضيف عليه لبن ونطبخ حتى يتجانس। और इसको आपने अच्छी तरह से पकाना है, मिक्स करना है। एक जान हो जाए तो फिर आपने इसमें थोड़ा से कुटे हुए प्याज डालने हैं। بعد ما نخلط اللبن مع الدجاج نحط ملعقة من بصل المطحون ونترك حتى ينطبخ ويطلع الزيت على الوجه। जब तेल सेपरेट हो जाए तो आपने इसमें फिर ऐड करना है बाकी का प्याज और इसको पकाना है, भूनना है। और इसके बाद हम कुछ बादाम उबालेंगे और उनके छिलके उतार के उसको ऐड करेंगे। بعد ما نسبك الدجاج نحط عليه البصل الباقي وبعدين نسبكه نطبخه حتى يتجانس. وناخد شوية لوز بجري نفورهم ونشيل القشر وبعدين نضيفه إلى الدجاج. لما نضيف اللوز بيدينا اللوز طعم غير في الإدام. إن شاء الله يعجبكم। बादाम डालने से हमारे कौरमे का जो जायका है वो दोबाला हो जाएगा। अब इसमें ऐड करेंगे हम आधा जग पानी। نضيف عليه نص جग موية، نخلط ونغطيه ونترك لمدة 10 دقائق। अब आपने इसको अच्छी तरह से मिक्स करना है और ढक के 10 मिनट तक हमने इसको पकाना है। بعد مرور 10 دقائق نضيف عليه الزعفران المنقوع في ماء كادي। अब 10 मिनट हो गए हैं तो अब इसमें हम ऐड करेंगे ज़ाफ़रान जो हमने शुरू में सोख करके रखा था उसमें रोज़ वाटर में, केवड़े में या रोज़ वाटर में, जिसमें आपको अच्छा लगे। साथ इलायचियाँ भी डालनी है। ننقع مع الزعفران شوية هيل كمان فنضيفهم على الإدام ونغطيه، ولما ترفعي الغطا حتشمي الريحة، ريحة الإدام تكون غير। जब आप इसका ढक्कन उठाएंगे ना तो बहुत ही मज़े की खुशबू आनी है आपको। साथ में मैंने बनाए थे चने, इसकी रेसिपी भी आपको मेरे चैनल में मिल जाएगी। كنت سويت مع إدام حمص، تلاقوا الوصفة موجودة في قناتي. وكلنا بالعافية وانتو كمان كلوا بالعافية. فنستأذن ونشارككم وصفة جديدة في فيديو جديد إن شاء الله قريبا। अब मुझे दीजिए इजाज़त, नेक्स्ट वीडियो में फिर मिलेंगे नई रेसिपी के साथ। आज की रेसिपी आपको कैसी लगी ज़रूर बताइएगा। बहुत शुक्रिया मुझे फॉलो करने का और लाइक करने का, और इस रेसिपी को शेयर ज़रूर कीजिएगा। जज़ाकुमुल्लाह खैर, मअस्सलामा।